कुँड़ुख़ारो, ढेर उल्ला नू इन्ना एन निम्है गुसन लाइव बरचकन रअदन। बहुत गहड़ेन तिम एन कोशिश नना लक्कन, 8 बजे आसपास तिम कि एन लाइव बरओन, लेकिन कुछ तकनीकी दिक्कत रहचा और बहुत मुश्किल ती अक्कुन एन लाइव बरआ गे उंकन, बहुत मेहनत नंजकन, ओन्टा सामान हूँ खराब मंजा, अदी के चलते दिक्कत मना लगिया। लेकिन एन दूसरा उपाय ती अक्कुन लाइव प्रोग्राम इदिन शुरू नंजकन बेद्दन। और निम्है ती कछनखरआ बेद्दन। ढेर उल्ला नू एन इन्ना लाइव बरचकन रअदन। और निम्है ती कछनखरआ लगदन। लेकिन अगर एंग्है वीडियो नू अक्कुन एरालदर होले कमेंट ननके, दरा तेंगके का निमा गे लाइव बरआ लगी का मला प्रोग्राम। हाँ, लाइव गा बरआ लगी एरा लगदन। तो ई लेखा निम्है ती कछनखरआ बेद्दन और बआ बेद्दन का नाम कुँड़ुख़त गे ओन्टा संस्कृति गही उज्जनन, सामूहिकता गही उज्जना गही जे संस्कृति रई, अदिन नमा गे बरकरार उइना पड़ारओ। और नाम एकासे का अख़दत कि नम्है कुँड़ुख़र शुरू तिम मदाइत नन्ना गही उज्जनन उज्जनर। उज्जा लगियर पहले बग्गे मदाइत गही रहचा, का एकासे का एकअम एड़पा नू बेंजा काजी मनी होले गोट्टे पद्दा ता आलर कंख खंडा कालगियर। झोरा गड्डी अड़खालियर, मड़वा गड़ना नू पड़ता टोड़ंग ती मन मास गुट्ठिन ओन्दरआ लगियर। और मड़वा गड़ना नू, चूल्हा रखना नू, कंख पलकना नू मदइत नना लगियर बेंजा नू। और भी बेंजा गही प्रोग्राम गुट्ठी नू, जैसे नेवता कोरना, नेवता कोरना नू तीखिल, दाली, सब्जी, मासी दाली, छिड्डा गुट्ठी होअर की काला लगियर। और अक्कुन हूँ देहात तरा पद्दा खेप्पा गुट्ठी नू कालो होले नेवता गुट्ठी कोरनर। लेकिन और जे कार्यक्रम गुट्ठी मदाइत नन्ना गही जे रहचा, अबड़ा गुट्ठी धीरे धीरे मुंजुरआ काला लगी। तो अन्नेम नम्है और भी नलख नू मदाइत नन्ना गही संस्कृति एकदन हिन्दी नू सामूहिकता बअनर। एकासे का गोहला उइना, एना गोहला उइना ख़ेस्स बिधना बेड़ा नू, नेखा एड़पा नुम कालर की अगर एड़पा ता आलस मेख़दस होले मदाइत नना गे कालियर, आठ गोहला, 10 गोहला, 15 गोहला और एकदम ख़ल्ल ता बिधना चाहे चाँख़ना गुट्ठी नू मदाइत नना लगियर। और अदिक उइजिन खाली मंडी ओना लगियर कुँड़ुख़र। अन्नेम रोवा डोभा नन्नर होले, रोवा डोभा नू हूँ बीड़ा छिटआ गे कानर और रोपा इदआ गे हूँ मुक्कर कानर। तो इबड़ा जे बीड़ा छिटआ काना, गोहला उइना और रोपा इदना गही नलख हुरमी फ्री ऑफ कॉस्ट मनी। अइय्या नू ढिबा गुट्ठी मल चिअनर और पैंचा बेसे एन्ने मन्नर और एक दूसरर गही मदद कुँड़ुख़र नन्नर। तो ई सामूहिकता गही संस्कृति, ई मदाइत गही संस्कृति नमा गे रअना चाहिए। अन्नेम और नलख नू हूँ कुँड़ुख़र मदाइत नन्नर और नन्नुम बरआ लगनर। पहले बग्गे रहचा, अक्कुन धीरे धीरे ई मदाइत गही संस्कृति, सामूहिकता गही संस्कृति मुंजुरआ लगी। तो एन ई लाइव प्रोग्राम गही माध्यम ती कुँड़ुख़रिन बआ बेद्दन का नमा गे ई सामूहिकता गही उज्जना, मदाइत गही उज्जनन इदिन बरकरार उइना पड़ारओ और एक दूसरर गही संघरा सहायता नन्नम पड़ारओ। एन्देरगे का चिरखिन चेड़ना गही, एक दूसरर गही चिरखिन चेड़ना गही नम्है संस्कृति बहुत अजम बेस रई। तो नाम औरे औरे रकम ती नम्है ई सामूहिकता गही उज्जनन और दव कोड़े कमआ ओंगदत और नन्दत हूँ। जैसे कि बेंजा काजिन एन तिंकन अन्नेम मरनी नू हूँ आलर आर गे एड़पा कानर, आर गे दुख दर्द नू संगरा नन्नर। अन्नेम नमा गे नीकिम बीमार सीमार मन्नर होले हूँ आर गही मदइत नमा गे नन्ना चाही, आर गे एड़पा काना चाही, हाल चाल मेन्ना चाही। और अगर जरूरत पड़ारा होले आरिन अस्पताल अंड़सतअना गही साधन चिअना चाही, अंड़सतअना चाही। और अगर ढिबा गुट्ठी मल्ला होले नाम ढिबा तुली हूँ आरिन संगरा नना ओंगदत। तो औंगे नाम कुँड़ुख़त धर्मेस गही आलत बअरदत और धर्मेस गही आलर एन्देरगे का धर्मेस गही दिम सिरजाचका हिकनर, औंगे ना नमा गे ओन्टा मानवता आल मनर की एक दूसरर गही संगरा और सहायता नन्नम चाड़ रई। अन्नेम नाम बहुत झन ख़द्दर एन्ने हूँ मनी कि तंग्यो तम्बर गुसन एकअम किसिम ती फीस चिआ गे मतलब पैसा, जैसे कि परीक्षा फीस, है ना, परीक्षा फीस जमा मल मंजका ती आरिन परीक्षा मल लिखा चिअनर। हालांकि मान होआ कि बहुत जुक्किम ढिबा फीस नू रई, लेकिन मलका आलर गे आदिम कोहा मनी काली। तो अगर नाम पद्दा खेप्पा नू नौकरी चाकरी गुट्ठी अगर नाम नन्दत, तो नमा गे एन्ने अगर परिस्थिति बरई होले आर गही संगरा और सहायता नन्ना चाही। और होले कि आर गही कम से कम ओन्द साल बखर आर गही जे परीक्षा मल लिखना चलते आद मुंजरओ कालो पहेंस आद मल मुंजरओ और आर गही जिनगी बनआ गे ओंगो, आर गही बेड़ा बेकार पड़ुआ ख़द्दर गही मल कालो। तो कुँड़ुख़रो कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के एन्नेम संगरा नन्ना गही हूँ काम मना लगी। और इन्नु एन एकला मलकन, ढेर बग्गे कुँड़ुख़र हूँ एंग्है ती कांटेक्ट नन्नर और एंग्है सहायता, माने कुँड़ुख़ वर्ल्ड गही संगति, कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के संगरा नना गे ख़ेक्खा गुट्ठिन बढ़ाबअनर और संगरा नना गे नन्ने रकम ती आगू बरनर। तो औंगे नाम अक्कुन ढेर बग्गे, अनाइते बग्गे बीमार आलारिन गुट्ठी कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के हूँ संगरा नन्तारकी रई। तो एन तेंगा बेद्दन का बीत केरका उल्ला नू ओन्टा राँची ता गोरित्ती बहन रहचा, आद बीमार रहचा, अदिन हूँ संगरा और सहायता कुँड़ुख़ वर्ल्ड गे लेके नन्तारा हॉस्पिटल गुट्ठी, अदी आयुष्मान कार्ड गुट्ठी कमतअना गे चिहुट नम्है कुँड़ुख़ वर्ल्ड गही प्रयास ती मंजा और कुछ आलर ढिबा गुट्ठी हूँ चितारा और संगरा सहायता नन्ना मंजा। अन्नेम और ओन्टा बाबूस रियान भोपाल ती आस गही ओन्टा कोहा बीमारी रहचा। अन्नु हूँ कुँड़ुख़र, कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के ढेर गा मल बओन, लेकिन जुक्किम सही, लेकिन संगरा सहायता नन्तारा। अन्नेम और ओन्टा राजेश उराँवस इटकी आसपास आस गही पद्दा रई, आस गही तंग्यो बीमार रहचा और एन्ने आस गही परिस्थिति मंजा कि क्या आस गही अकाउंट नू ओन्टा हूँ पैसा मल रहचा और तंग्यो अचका बीमार रहचा। आसिन हॉस्पिटल ऑटो नू नन्तार की होआ गे हूँ पैसा मल रहचा। तो कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के आस गे संगरा चितारा और करीब करीब 13,000 रुपया आस गे चितारा और आ पैसा तुलेकिम आस हॉस्पिटल गुट्ठी, होच्चस गुट्ठी, होना ओन्दरना गुट्ठी, मंजा कुछ दवाई गुट्ठी हूँ, बीरो गुट्ठी हूँ ख़िन्दियस। और ई लेखा से अकय संगरा मंजा, काहे कि आस तेंगा लगियस कि ढेर अड्डा नू आस ख़ेक्खा गुट्ठी फैलाचस पहें अज्जो इज्जो ती संगरा मल ख़क्खरा। और एन्ने बेड़ा नू आस गे कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के 12-13 हजार रुपया जे चीरा आद अकय संगरा मंजा। हालांकि आस गही तंग्यो ख़ोख़ा नू मल बछरा एन्ने खबर रई। तो अन्नेम संगरा नना खतरी गे ओन्टा, एन्देर ओना नामेन मोधरा लगदन। तो जेरोम तिर्की कुसमी गोपातु पद्दा ता हिकदस। आस गे हूँ कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के करीब करीब 26,000 रुपया संगरा और सहायता चितारा। और ई लेखा आस गही इलाज मंजा। और ढेर बग्गे आलर हूँ पद्दा खेप्पा गुट्ठी तत्तर आस गही नस्ता रिश्तेदार ता आलर हूँ संगरा सहायता नंजर और कुँड़ुख़ वर्ल्ड ती हूँ सहायता नन्तारा, संगरा नन्तारा। और इन्ना आस एकदम दव कोड़े रअदस, एकदम आस गही पंजरा इसरकी किरकी रहचा, दो तीन ठो पंजरा कुक्क नू ढेर बग्गे चोट रहचा, लेकिन आस गही ऑपरेशन कुक्क नू मंजा और आस गही छाती गुट्ठी नू ऑपरेशन गुट्ठी नंजर कि आसी हड्डी गुट्ठिन जोड़चर और इन्ना आस दव कोड़े रअदस और इन्ना एन आस ती कत्था कमचका रहचकन। तो एन्ने लेखे कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के ढेर बग्गे मदई तो संगरा गही नलख मना लगी और ई नलखन एन इकला मल नना लगदन। इन्नु ढेर बग्गे नम्है कुँड़ुख़र ख़ेक्खा बड़ाबअनर, संगरा चिअनर और आर गही सपोर्ट तिम इबड़ा गुट्ठी नलख गुट्ठी मना लगी, संगरा और मदई ती नलख चीतरआ लगी। और एन्ने में ई कुँड़ुख़ वर्ल्ड गही प्लेटफॉर्म ती ढेर बग्गे कार्यक्रम गुट्ठी ऑनलाइन गही माध्यम ती और माध्यम ती चीरआ लगी, जैसे कि कॉन्फ्रेंस, जूम ती जे कॉन्फ्रेंस मनी, तो इबड़ा गुट्ठी नलख हूँ कुँड़ुख़ वर्ल्ड ती नम्है कुँड़ुख़ारिन समझआ खतरी गे, नम्है कुँड़ुख़ारिन एकजुट उइया खतरी गे, नम्है कुँड़ुख़र मझी सामूहिकता गही नलखन दव कोड़े नना खतरी गे, मने अइय्या कॉन्फ्रेंस नू कत्था गुट्ठी कछनखरतारई। तो इबड़ा कॉन्फ्रेंस हूँ जैसे विशेष कार्यक्रम गुट्ठी मनी कॉन्फ्रेंस, जैसे विश्व आदिवासी दिवस, चाहे काम इन्द्रिम त्योहार गुट्ठी बरई और अदिन आयोजन नन्ना गही रोजोटी मनी होले अदिन ढिबा चिअर की अदी गही जे कॉन्फ्रेंस गही जे ऐप गुट्ठी रई अदिन ख़ेंदना पड़ारई, जूम ऐप गुट्ठिन। तो एन्ने लेखा नलख कुँड़ुख़ वर्ल्ड ती मना लगी। और ओन्टा कत्था बआ बेद्दन के ओन्टा नम्है डहू टोला ता ओन्टा ख़द्द मंजू उराँव आद ट्रैक्टर ती गोहला उइयर की ढेर बग्गे ख़ाल नू अलुआ और सब्जी गुट्ठी उगाबई। तो अदी खतरी गे कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के बख्शिश मने इनाम चीतारा 5000 रुपया। और नीम एकासे का अख़दर की आ मइय्याँ गे ढेर बग्गे आलर तरती मने प्रोत्साहन गुट्ठी ख़क्खरा और सरना धर्म गुरु बंधन तिग्गस तरती के हूँ आस गे पगड़ी और फेटा हेअर के आस गे और ई रकम ती अदिन परिछाना और स्वागत और सम्मान चीतार की रई। तो ई लेखा कुँड़ुख़ वर्ल्ड ती संगरा और सहायता मदद गही नलख मना लगी। और ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल या कुँड़ुख़ वर्ल्डन अगर नीम दव कोड़े एरा बेद्दर होले और इत्रु और दव दव नलख ननो, मना ओंगो और ई चैनल और अच्छा परदा ओंगो, इदी गही प्रोग्राम क्वालिटी परदा ओंगो, वीडियो अच्छा मनो, इदी गही कवरेज अच्छा मना ओंगो। तो इन्नु काफी मेहनत नना लगदन और इन्दा बग्गे जे इसन कार्यक्रम गुट्ठी बरआ लगी अन्नु ढेरेम तो मीनू रअके कुँड़ुख़रो, थोड़ा सा इसन तकनीकी दिक्कत बरचकी रई, औंगे ना नीम ऑनलाइन रअके, और एन फिर तुरतिम बरआ लगदन। तो एन तेंगा लक्कन कि ई कुँड़ुख़ वर्ल्ड गही माध्यम ती ढेर बग्गे प्रोग्राम गुट्ठी ओन्दरतारआ लगी और इन्नु या नीम एरदर का ढेर ढेर डिघा दिघा वीडियो गुट्ठी बरई और अज्जो अज्जो ता वीडियो गुट्ठी हूँ आलर ती संपर्क नन्ना, कोऑर्डिनेशन नन्ना, इन्नु बहुत समय लग्गी और ई कोहा कोहा जे वीडियो गुट्ठी प्रसारित मना लगी तो इन्नु बहुत सारा साधन गुट्ठी या जुगाड़ नन्ना पड़ारा और करीब करीब 2 लाख रुपया ने या मने ई प्रोग्राम गुट्ठी प्रोड्यूस नन्ना खतरी गे खर्च नन चुगुर करदन। तो एंग्है बअना कि इबड़ा गुट्ठिन एन ई तेंगा लगदन कि नम्है कुँड़ुख़र मझी नू ई टीवी चैनल तो बहुत कोहा कत्था हेके, यूट्यूब चैनल हूँ अक्कुन बहुत जुक्की नू रई। और जो आलर कुछ यूट्यूब गुट्ठी चैनल खोलोनर तो आर अदिन चलाबआ पोलनर, एन्देरगे का आर गे संग्रह और सहायता मल ख़क्खरई और साधन की मलका की चलते आर इदिन जारी पोलनर उइय्या। और कुछ चैनल अगर चलरआ हूँ लगी तो खाली डंडी और एन्नेम बेसे छलको डंडी और डिस्को डंडी गुट्ठिन सजनर और बहुत इम्पोर्टेंट प्रोग्राम गुट्ठी पोलनर चिआ। तो कुछ कुछ चैनल रई, जेके दव नलख हूँ नना लगनर, कुँड़ुख़ कत्था गुट्ठी और साहित्य गुट्ठिन हूँ एदआ लगनर, सिखाबआ लगनर कुँड़ुख़ कत्थन। तो अन्नेम लेखा कुँड़ुख़ वर्ल्ड हूँ ओन्टा चैनल रई का ई चैनल गही माध्यम ती एन दव दव प्रोग्राम और नम्है कुँड़ुख़ भाषा संस्कृति और नम्है कुँड़ुख़रिन खोजना, ओन्दजुट नन्ना और एन्नेम सामूहिकता गही नलख गे प्रोत्साहित नन्ना गुट्ठी खतरी गे नलख नन्तारआ लगी। तो एन निम्है ती, नीम एकासे एका मदइत एक दूसरा ती बेद्दर या सामूहिकता गही उज्जना नम्है कुँड़ुख़र गही संस्कृति नू रई। तो कुँड़ुख़ वर्ल्ड हूँ तबेम संग्रह नना ओंगो कि नाम कुँड़ुख़त नीम गुट्ठी जे दर्शक गुट्ठी एरा लगदर नीम हूँ कुँड़ुख़ वर्ल्डन संग्रह नना गे ओंगोर। काहे कि कुँड़ुख़ वर्ल्ड ने एकासे रई, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल एकासे नलख ननो। निम्है ओर्मर गही ख़ेक्खा बड़वाचका ती, निम्है ओर्मर गही दव दव विचार ती, घोख ती, एरना ती, ई लेखा कुँड़ुख़ वर्ल्ड मजबूत मनो और मजबूत मनो होले दूसरारिन हूँ, नम्है कुँड़ुख़ारिन हूँ संग्रह और सहायता नना गे ओंगो। तो एंग्है बअना गही मतलब कि रई का ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल आबोन हूँ नीम संग्रह चिआ। संग्रह एकासे ननोर तो ई ओन्टा तो रई कि या वीडियो गुट्ठी जे बरआ लगी अबड़ा गुट्ठिन एरर की, एरोर तो या व्यूज बरओ होले, व्यूज बरओ होले कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल जे प्रोग्राम गुट्ठी बनी अत्रु प्रोत्साहित ख़क्खरओ प्रोग्राम कमआ गे और लग्गो कहा मेहनत अच्छा सफल मना लगी। तो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता प्रोग्रामन खुद भी एरा और अपन अपन आलर रिश्तेदार नाता गुतिया गुट्ठी जे भी रअनर आर खतरी गे इदिन शेयर गुट्ठी ननके। और ओन्टा संग्रह नीम कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती नना ओंगदर, आद रई का या कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू जे सब्सक्राइब बटन रई, सब्सक्राइब हूँ ननके और सब्सक्राइब गही बगल नू जे ओन्टा और बटन रई, ज्वाइन बटन। तो ज्वाइन बटन गही लेकर के हूँ कुँड़ुख़ वर्ल्डन आर्थिक रूप ती छोटे सही, लेकिन संग्रह गुट्ठी नन्तारआ ओंगतारई। तो आ ज्वाइन बटन ती ज्वाइन नना खतरी गे निमा गे अदी गे ओन्टा मेंबरशिप ख़क्खरओ और आ मेंबरशिप नू जैसे विशेष महत्व आ जे श्रोता रअनर, आ मेंबर रअनर, आर खतरी गे चीतारओ। जैसे अक्कुन नीम एरा लगदर हअन, तो इसन जे भी कमेंट गुट्ठी बरओ, ओ अदिन एन आर गही स्पेशल बैज गुट्ठी अइय्या आर गे ख़क्खरओ। और जैसे कि कमेंट नंजर होले तुरंत आर पता लगो कि हाँ फलना आलस, मने कमेंट नंजका रअदस तो आ लेखम आस गही प्राथमिकता आस गही कमेंट गुट्ठिन चिअना पड़ारओ। और भी अइय्या जैसे फोन गुट्ठी ननोर, इन्द्रिम ननोर एंग्है ती कुँड़ुख़ वर्ल्ड ती प्रोग्राम चिआ बेद्दोर तो आरिन प्राथमिकता चिअना पड़ारओ। और कुछ कुछ पोस्ट गुट्ठी, कम्युनिटी पोस्ट और वीडियो गुट्ठी स्पेशल आर गे अलग ती आर गे एरा गे ख़क्खरओ, एकदा कि पब्लिक रूप नू, सार्वजनिक रूप नू मल ख़क्खरओ। तो ई लेखा नीम ज्वाइन बटन गही लेके हूँ संग्रह चिआ ओंगदर अइय्या ती अत्तु ई कुँड़ुख़ वर्ल्ड गही ख़ेक्खा मजबूत मना गे ओंगो। और अन्ने आलर ने जे कि आर्थिक रूप ती कुँड़ुख़ वर्ल्ड चैनलन मदत नना बेद्दर आर सीधे ऑनलाइन ट्रांसफर, मनी ट्रांसफर ननर की हूँ ई चैनलन मजबूत नना ओंगदर। तो ने कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल दव एरा बेद्दर, प्रोग्राम दव एरा बेद्दर, और नीम चाहदर का नम्है कुँड़ुख़ भाषा और नम्है संस्कृति और नम्है आलर परदोर, इदी गही प्रचार प्रसार मनो होले कुँड़ुख़ वर्ल्ड चैनलन मजबूत नना और डोनेशन चिआ, मने सिरनी चिआ, छोटे या कोहा निम्है जिया नू जे लग्गो, आ हिसाब ती सिरनी चिअना गही चिहुट नना होले, छोटे छोटे बूंद बूंद ती अड़िन इदी बअनर अन्नेम मना गे ओंगो, और नीम ऑनलाइन इदिन सिरनी यानी दान, डोनेशन, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल खतरी गे चिआ ओंगदर, और अन्ने चिआ खतरी गे नीम सीधे एंग्है ती कांटेक्ट नना ओंगदर, और कांटेक्ट अगर मल मनी होले उर्मी वीडियो गही डिस्क्रिप्शन नू, वीडियो गही डिस्क्रिप्शन नू एकदम किय्या तरा अदिन स्क्रॉल ननुम कालके होले असन अकाउंट नंबर गुट्ठी चिच्चका रई, अइय्या ढिबा जरूर तइके चिके। तो ई लेखा निम्है छोटे छोटे दान दिम कोहा परदो और अत्तु के ई चैनल चलाबआ खतरी के जे जोगाड़ नंजका रई, इय्या जे बहुत सारा साधन जुटवाचका रई और मने इत्रु, मने आर्थिक रूप ती मजबूत मनो होले एंगा गे हिम्मत परदो, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गे हिम्मत मनो, बजट रओ, फंड रओ, होले एन्ने बीमार सेमार आलर और भी जैसे कि उदाहरण गे निमन तिंकन, अन्ने किसिम की मदद और सहायता कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही तुले मना गे ओंगो। और सबसे कोहा का नीम अगर एन्नेम कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नन नने रकम ती भिन्न भिन्न रूप ती संग्रह ननोर होले एंगा गे हूँ इदिन चलाबआ खतरी गे एंगा गे हिम्मत बढ़रओ, प्रोत्साहन ख़क्खरओ और इय्या जे एन समय चिआ लगदन और मतलब कि इय्या जे समय और दिमाग खपाबआ लगदन और इय्या बेड़ा कुँड़ुख़रिन खतरी गे नलख नना बेद्दा लगदन, आद सफल मना गे ओंगो। ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती नम्है कुँड़ुख़र भाषा, संस्कृति उर्मी दहदर परदा और एथरआ गे ओंगो। तो ढेर कत्था एन बआ बेद्दन, अक्कुन एरा आलर होरमर ख़न्दरआ लगनर हन, लेकिन अक्कुन एन निम्है ती जे भी दो चार एरा लगदर आर ती कछनखरआ लगदन। तो कमेंट गा और भी बहुत सारा कत्था गुट्ठी नन्ना रहचा, नीम जे कमेंट गुट्ठी चिच्चका रअदर यूट्यूब चैनल नू, अदिगे जवाब हूँ चिअना रहचा, लेकिन अक्कुन बग्गे मल चिअदन। अन्नु हूँ एन भाई सुबोध मिंजसिन, आस कोकराझार ता हिकदस, और आस लगातार कमेंट चिच्चका रअदस, अक्कुन इन्नेला खूब वीडियो गुट्ठी आस ईरका रअदस, औंगे ना आस सुबोध मिंजसिन एन बहुत बहुत धाइन बखदन। और बहुत उमुदा सलाह और वीडियो गुट्ठी की तारीफ गुट्ठी नंजका रअदस, आसिन एन धाइन बखदन। आस विशाखापट्टनम नू अक्कुन रअदस, इंजीनियर हिकदस, सिविल इंजीनियर, मने सर्वे गुट्ठी, रेलवे लाइन गुट्ठी नू आर नन्नर आस नन्दस। तो सुबोध मिंज भाई निंगा गे एन बहुत बहुत धाइन बखदन। अन्नेम इन्ना राँची ती, राँची ता विधानसभा नू ओन्टा भइयोस, युवा जवान रअदस आस, आस नलख नन्दस आनंद उराँव। आस हूँ इन्नम फोन नंजका रहचस, आस गे हूँ एन धाइन बखदन, आस ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनलन लगातार ईरनुम रअदन एन्ने लेखा तिंगियस। अन्नेम इन्ना और ओन्टा सुकुरा उराँवस हूँ फोन नंजका रहचस। सुकुरा उराँवस आस अक्कुन लद्दाख नू रअदस, आर्मी नू रअदस। तो इबड़ा इबड़ा जे भाईर गुट्ठी, बहिनर ख़द्दर गुट्ठी जे नीम कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल एरदर, इत्रु के एंगा गे अजम प्रोत्साहन ख़क्खरई, अजम खुशी लग्गी। हुरमिन ती कोहा खुर्जी गा इदिम हिके कि नीम एंग्है ती जोड़रकर रआ बेद्दर और एकसानुम कादन, भेंट मुलाकात मनी, नीम चिन्हदर और परिछादर और स्वागत नन्दर। एन केरकाचकन 5 तारीख नू राँची, राँची नू असन ओन्टा प्रोग्राम रहचा, साय महादेव टेप्पोस गही अभिनंदन कार्यक्रम, आस गे साहित्य अकादमी नई दिल्ली नू सदस्यता आस गे मंजकी रई, अदी गही लेके कुँड़ुख़र और नन्ना आदिवासीर गुट्ठी आसिन आदिवासी कॉलेज हॉस्टल करमटोली राँची नू असन अभिनंदन कार्यक्रम मंजकी रहचा। तो एन हूँ असन अंड़सका रहचकन। तो असन एन जब केरकन तो ढेर बग्गे नम्है कुँड़ुख़र ती एंग्है मुलाकात मंजा और ढेर बग्गे पेल्लर अरा कुँड़ुख़र हूँ जोंख़र गुट्ठी भेंटारर और अजम खुश मंजर और जो कालर गा बाचर एंगा ती कि निंग्है ती यूट्यूब चैनल नू गा एरा लक्कम, लेकिन इन्ना साक्षात एरा उंकम, अजम खुशी लग्गिया। तो एंग्है ती हूँ ढेर बग्गे आलर सेल्फी गुट्ठी होच्चर, एड्रेस गुट्ठी होच्चर। अन्नेम ओंगोन ओन्टा पद्दन एन काला लक्कन ख़ने छोटे छोटे ख़द्दर एंगन ईरियर की बअनर, "हेलो कुँड़ुख़ वर्ल्ड" एन्ने बअनर। तो एन बुझुरकन केरकन कि ख़द्दर जरूर चैनल एरनर हअन ख़ने, चिन्हचर हअन ख़ने बअनर। ख़ने एन फिर मेंजकन कि देखते हो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल, ख़ने ख़द्दर एरदर बाचकन, ख़ने हाँ एरदम बाचर, बड़ा ख़द्दर छोटे छोटे रहचर। तो ई लेखा अन्नेम ओंघोन दू झन ख़द्दर ओन्टा डिप्पा नू उक्का रहचर, एन अज्जो तिम काला लक्कन। ख़ने आर गही मोबाइल नू कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही जे इंट्रो रई, अदी गही जे ट्यून रई, आद मेंदरा एंगा गे। ख़ने एन असन इज्जकन कि बाचकन कि क्या देख रहे हो? एन्दरा एरा लगदर? ख़ने आर बाचर कि कुँड़ुख़ वर्ल्ड नू एम्है दिम फोटो गुट्ठी, वीडियो गुट्ठी रई ओन्टा अदी नू एरा लगदन। तो मानिम आर गही ओन्टा वीडियो आ कुँड़ुख़ वर्ल्ड नू रहचा, अदी नू आर कोल्लर की एरा लगियर। तो ई लेखा निम्है प्यार, दुलार और मया एंगा गे ख़क्खरई इबड़ा गुट्ठी ती और हुरमिन ती कोहा गा एंगा गे इबड़ा ई खुर्जी दिम लग्गी और जिया गदगद मनी काली और निमा गे कुँड़ुख़ प्रोग्राम ओन्दरना गे चिहुट ननदन। तो बरऊ उल्ला नू और भी ई चैनल ती ढेर बग्गे प्रोग्राम गुट्ठी बरओ, कुँड़ुख़ भाषा हूँ सिखाबअतारओ, कुँड़ुख़ व्याकरण और कुँड़ुख़ बक और बकपुन यानी सेंटेंस, ग्रामर, इबड़ा गुट्ठी हुरमी बेड़ा सेरे प्रोग्राम ओन्दरना गही चिहुट नन्तारओ। एन्देरगे का उज्जा एका गे एन हूँ छोटे मोटे नलख गुट्ठी नन्दन तो औंगे ना कई दफा एन्ने मनी का एन समय और बेड़ा ओथरना तनिक कटिक दिक्कत मनी काली, लेकिन अन्नु हूँ ढेर बेड़ा ओथरा ओथरा एन नलख गुट्ठिया नना लगदन, लेकिन लाइव बरआ गे अन्ने बेड़ा अलग से ओथरना पड़ारई, तैयारी नन्ना पड़ारई, औंगे ना बरआ पोल्लदन और ढेर उल्ला नू इन्ना लाइव निम्है गुसन बरचकन बेद्दन। तो एन निम्है कमेंट एरा गे बेद्दन का अक्कुन जे वीडियो एरा लगदर, अइय्या नू एन्दरा एन्दरा कमेंट चिच्चकर रअदर। तो निम्है कमेंट गुट्ठी एंगा गे गा, काहे कि ढेर माखा मंजकी रई, तो औंगे ना कमेंट गुट्ठी गा मल एथरआ लगी। तो काहे कि ढेर तरा माखा मंजा केरा, और एन लगातार इन्ना निम्है गुसन बरना गही चिहुट नना लक्कन, लेकिन तकनीकी ओन्टा खराबी मन्ना के चलते निम्है गुसन लाइव बरआ पोल्लकन। बेड़ा सिरे मला लगे 7:30, 8 बजे लाइव बरऊ रहचकन। लेकिन पोल्लकन बरआ और बहुत मुश्किल ती ओन्टा दूसरा उपाय लगाबअर की निम्है गुसन लाइव बरचकन बेद्दन। और अक्कुन लगातार एन इसन लाइट गही सामने नू रअदन, तो एंग्है ख़न्न हूँ एकदम ठीक से कोलरआ पोल्ला लगी और ख़न्दरना गही बेड़ा चइल बरचकी रई। औंगे ना एकदम बढ़िया से फेस ई कैमरा ती नना गे पोल्ला लगदन और एरा गे हूँ पोल्ला लगदन, काहे कि लाइट गही लगातार रअना ती ख़न्न नू दिक्कत मनी काली। तो ढेर माखा मंजकी केरकी रई और समय करीब करीब 29 मिनट मंजा केरा। तो इन्ना खतरी के लाइव प्रोग्राम नू एतनेम रओन। तो निम्है ती ओंघोन फिर से बआ बेद्दन कि नीकिम अगर कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू इन्द्रिम संग्रह नना बेद्दर होले, ई वीडियो की डिस्क्रिप्शन नू कालके और एकदम किय्या तरा स्क्रॉल ननके और किय्या असन डिस्क्रिप्शन नू जे अकाउंट गुट्ठी रई चिच्चकर रई अइय्या नीम निम्है सिरनी, निम्है दान तइय्या गे ओंगदर। और लगातार वीडियो गुट्ठी कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू नीम बनल रअके और दूसरा नीम हूँ तेंगके। और ओन्टा कि अइय्या जे जॉइन बटन रई, सब्सक्राइब बटन गुसन, असन आ जॉइन बटन ती हूँ नीम जॉइन ननर की सन्नी संग्रह चिआ गे ओंगदर। तो इन्ना खतरी गे इवरम और पुना पुना दव प्रोग्राम और लाइव हूँ निम्है गुसन बरना गे चिहुट ननोन। तो इन्ना खतरी गे इवंदम, दव माखा, ओ लग्गी।